हमारा शादी में साली सो छोट छोट रही सो 2 साल पर जानी बड़ी मजा आई। Oh no! मुन्ना भाई बाड़ा झरले बाड़े रे, चल हम अपना ससुरारी से घुमा ले आई। साचो का रे साला ससुराल जो तेरे का? हाँ रे साला चल ना। अरे साला तोर साली सो पूरा गदरा आ गइल हौ साला, आम नियन पाक के चुवत हौ। बाग साला हमरा शादी में तो टिकोड़ा रहन स, इतना जल्दी आम हो गइल हुइयन स। साले 2 साल पर जाता रह तो बार बुझाई। ठीक बा चल साला, चल चल जल्दी लेट होता, चल। चल चल साला चल जल्दी। का रे साला तेरे रुक ले दुकान पर, चाय ना पियल जे? अरे साला रुका तानी, साली साला मर मिठाई लेवे के बा। ठीक बा चल चल। छिहत्तर चा और दुगो पेलजी बिस्कुट दिया। ये साला पेलजी बिस्कुट होखेला, पार्ले जी बिस्कुट होखेला रे साला। साले मुहे नु हो लटपटा गइल, पार्ले जी के पेले जी कह दिन तो का हो गए, साले मार देला ह। Run. लोगो तेरा घरे के लोग ये सिखैले बा का जेठ सरदार से इलम बतियल जाला हैं? सफत छुतियरे बड़ा का नानू चाचा तोहर नाम मालूम ना रहलक हो, ओइ से कहनी ह। चल साला कहीं हुकवा देबे, यहीं बोलल जाला, चल। प्रणाम पापा जी। खुश रहल जाओ बबुआ, खुश रहल जाओ। सरवा लागत तो हमरे एकरा ससुर के प्रणाम करे के पड़ी। प्रणाम पापा जी। केकर लइका है बबुआ? रे बबिसन रे तोहनी के जीजानु वाला ले जोसन बोला के घर में। खूब खुशी रहो लगन। खुश रह लगन ना। पानी तन लिया ना, जो लिया। एक तो जल्दी नाश्ता दे ना, खाली पानी देबे। पटनोर तोरा ससुराल में लोग नादहा में खाला का रे? रे साला काठरा में आयल बा, 2 गोड़ा बानी सनु, हाँ। वही से बड़ा कच्चा काठरा में देले बा अरे लोग। साला जी प्याज वो खाली स्पेशल बनल बा। ठीक कहलू हो, इस साला के प्याज खियाओ जे साला के मुंह में की भक भक। खो बिस्कुट पियाज ना खइबे त। बिस्कुट खाइल जा। हां ए जी जूतवा खोल के गोड़वा ऊपर करके बैठना जाई। ए जी रउवा जूतवा खोल के ऊपर बैठना जाई। ए साला ऊपर गोड़ा क के बैठ ना। अरे साला के साला मोजा फाटल बा, इज्जत खइबे का?
ससुरारी बुला के हमर इज्जत गवावे के फेर में लागल बाड़ा। खो यही ठीक बा, खा ले। आई ते खोइए ठीक बा, तोर बाका साली देलक हो। धर आई मिठाई बड़ा मीठ बा पार्टनर। डट साला खाली मिठाइए खाता रहा बिस्कुटवा के खाई रे। उहे साला खाता नहीं बात काहे बड़े। थोड़े देख तो ससुरारी बड़ा सामान धोले लेकिन जान ले हुंटाक ना होदा। साला बिस्कुट चोरावा तरह ससुरारी में इज्जत गोई बेकार रे। अरे साले करे के बिस्कुट से इज्जत जाता साले सोना चौधर साला। खाओ खाओ लागत साले 5 दिन से भूखल बाड़न। खाओ खाओ खाओ। अरे साला तोर सारवा से तो ससुरारी बोला के बेइज्जती करत हो रे। बेइज्जती करत है तना साले बिस्कुट खाओ तो सब तो खा 5 से भूखल बनी। ए खेदबियो जिजवा के संग कोन आलो रे। नैया ही न बनत हो साला। अरे साला हमनी के छोटकी री बड़ा ध्यान देत हो। ले चल जाओ बोला के बाहर। लेना चलो ने कहीं बाहर हिसाब किताब कर दिया। बड़ा छिंदरा लगा था साला। ले चल चल। ओ छोटका जीजा हेने आउ तानी। चलो ना घुमा दी। चल चलो घुमा दूं चलो। का छोटकी वाली बहुत ध्यान देत तनी। पसंद भी है का? वही में तो लागत था। क्या कुछ करे के विचार बा का? बड़ी हीरो बनत है। हीरो बारे में तो खराब बा। हीरो